श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह। ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम्। अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवै श्रीर्मा देवीर्जुस्तां। कांसोस्मितां हिरण्यप्राकारा माद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं। पद्मे स्थितां पद्मवर्णां ताम्युहोपहवे श्रियं। चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां। तां पद्मनीं शरणमहं प्रपद्ये अलक्षिर्मेनस्य त्वां वृणे। आदित्यवर्णे तव शोधिजातु वनस्पतिस्तौ वृक्षोऽथ विल्लवः। तस्य फलानि तव सानुदन्तु मायान्तराजाश्च बाह्या अलक्ष्मीः। उपेतु मां देवसखः कीर्तिश्यामणिना सह। प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। सुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम्। अभूतिं समृद्धिं च सर्वां नृणुतु मे गृहात्। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां ताम्युहोपहवे श्रियं। मनसः काममाकुतिं वाचः सत्यमसीमहि। पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीः श्रयतां यशः। कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा। श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। आपः सृजन्तु सिघ्नानि चिक्लीतवस मे गृहे। निच देवीं मातरं श्रियं वासाय मे कुले। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं। चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह। आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं। सूर्यां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह। ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो अश्वान् विन्देयं पुरुषानहम्। यः शुचिः प्रयतो भूत्वा जुह्यादाज्यमन्वहम्। श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। श्रीमहालक्ष्मी स्तुतिः। आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। यशो देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे। सन्तानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी। पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे। विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी। विद्यां देहि कलां देहि
सर्वकामाश्च देहि मे। धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी। धनं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते। धान्यं देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे। मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी। प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी। अश्वाश्च गोकुलं देहि सर्वकामाश्च देहि मे। धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी। वीर्यं देहि बलं देहि सर्वकामाश्च देहि मे। जयलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे। जयं देहि शुभं देहि सर्वकामाश्च देहि मे। भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सौमङ्गल्यविवर्धिनी। भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णु वक्षस्थलस्थिते। कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारणे। आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। सिद्धिलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी। सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। सौन्दर्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते। रूपं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे। मङ्गलार्थं मङ्गलेशि माङ्गल्यं देहि मे सदा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके। शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तुते। शुभं भवतु कल्याणी आयुरारोग्यसम्पदां। मम शत्रुविनाशाय दीपज्योति नमोऽस्तुते। श्रीमहालक्ष्मी ललिता स्तोत्रम्। जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे। जय कल्याण निलये जय सर्वकलात्मिके। जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके। जय नारायणी शांति जय श्री ललिते रमे। जय श्री विजये देवी स्वरी श्रीदे जयधृते। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने। नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते। अणोरणोत्तरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी। अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनि तव। रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता। हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यं शिरोमता। दृश्चन्द्रार्कदहन दिशः कर्णा भुजः सुरा। मरुतस्तुत उच्छ्वास वासस्ते श्रुतयो मता। क्रीडाते लोकरचना
सखाते परमेश्वरः आहारास्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरे दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ते वै तारकाकुसुमानि ते धर्माद्या बाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनु स्वाहा स्वधाकारो सर्वजीवनदुग्धदौ प्रलयामस्तव श्वासो रसनाते सरस्वती महीरुहास्तिङ्गरुहा प्रभातं वसनं तव आदुदया धर्मपत्नी ससर्जनिखिलात् प्रजा हृदयस्था त्वं व्यापनी लक्ष्मीः मोहिनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्ति सर्वधात्रे महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूते गुरुतन्वे महालक्ष्म्यै नमो नमः कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वे नमो नमः पद्मावती रमाहंसी सुगुणाज्ञाश्रियै नमः एवं स्तुता प्रसन्नेवं छन्दयामास शब्दरे श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रेयसो धर्मसम्भृता विद्या विनय सम्पन्न निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः श्रीसिद्धिलक्ष्मी स्तुतिः आकार ब्रह्मरूपेण ओंकारं विष्णुमव्ययं सिद्धिलक्ष्मी परालक्ष्मी लक्षलक्ष्मी नमोस्तुते या श्रीपदध्वने कदम्बशिखरे राजगृहे कुञ्जरे श्वेते चाश्वयुते वृषे च युगले यज्ञे च उपस्थिते शङ्खे देवकुले नरेन्द्रभवने गङ्गातटे गोकुले या श्रीतिष्ठति सर्वदा मम गृहे भूयात् सदा निश्चला या सा पद्मसनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनामभिस्तनभरनमिता शुद्धवस्त्रोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणखचितैः स्नापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता श्रीमहालक्ष्म्यै नमः।
ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवै श्रीर्मा देवीर्जुस्तां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारा माद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां ताम्युहोपहवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीं शरणमहं प्रपद्ये अलक्षिर्मेनस्य त्वां वृणे आदित्यवर्णे तव शोधिजातु वनस्पतिस्तौ वृक्षोऽथ विल्लवः तस्य फलानि तव सानुदन्तु मायान्तराजास्य बाह्या अलक्ष्मीः उपेतु मां देवसखः कीर्तिस्यमणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे सुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां नृणुतु मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां ताम्युहोपहवे श्रियं मनसः काममाकुतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीः श्रयतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासै मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु सिघ्नानि चिकीलितवसमे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासाय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो अश्वान् विन्देयं पुरुषानहम् यः शुचिः प्रयतो भूत्वा जुह्यादाजमन्वहम् श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् श्रीमहालक्ष्मी स्तुतिः आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे संतानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी विद्यां देहि कलां देहि सर्वकामाश्च देहि मे धनलक्ष्मी नमस्तेस्तु
सर्वदारिद्र्यनाशिनी धनं देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते धान्यं देहि धनं देहि सर्वकामास्य देहि मे मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी अश्वास्य गोकुलं देहि सर्वकामास्य देहि मे धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी वीर्यं देहि बलं देहि सर्वकामास्य देहि मे जय लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे जयं देहि शुभं देहि सर्वकामास्य देहि मे भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सौमङ्गल्यविवर्धिनी भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारणी आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे सिद्धिलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे सौन्दर्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे मङ्गलार्थं मङ्गलेशि माङ्गल्यं देहि मे सदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तुते शुभं भवतु कल्याणी आयुरारोग्यसम्पदां मम शत्रुविनाशाय दीपज्योति नमोऽस्तुते श्रीमहालक्ष्मी ललिता स्तोत्रम् जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे जय कल्याण निलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिकी परात्मिकी जय नारायणी शांति जय श्री ललिते रमे जय श्री विजये देवी स्वरी श्रीदे जयधृते नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते अणोरणोत्तरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनि तव रसातलं कटिस्ते च कुक्षिस्ते पृथिवी मता हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यं शिरोमतां दृश्चन्द्रार्कदहन दिशः कर्णा भुजः सुरा मरुतस्तु तवोच्छ्वास वासस्ते श्रुतयो मता क्रीडाते लोकरचना सखाते परमेश्वरः आहारास्ते सदानन्दो
वासस्ते हृदयो हरे दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ति वै तारकाकुसमानि ते धर्माद्या बाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनु स्वाहा स्वधाकारो सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तवश्वासो रसनाते सरस्वती महीरुहास्तिङ्गरुहा प्रभातं वसनं तव आदुदया धर्मपत्नी ससर्ज निखिलात् प्रजा हृदयस्था त्वं व्यापनी लक्ष्मीः मोहिनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्ति सर्वधात्रे महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूते गुरुतन्वे महालक्ष्म्यै नमो नमः कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वे नमो नमः पद्मावती नमहंसि सुगुणाज्ञाश्रियै नमः एवं स्तुता प्रसन्नेवं छन्दयामास शब्दरे श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रेयसो धर्मसम्भृता विद्या विनय संपन्न निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः श्रीसिद्धिलक्ष्मी स्तुतिः आकार ब्रह्मरूपेण ओंकारं विष्णुमव्ययं सिद्धिलक्ष्मी परालक्ष्मी लक्षलक्ष्मी नमोस्तुते या श्रीपदध्वने कदम्बशिखरे राजगृहे कुञ्जरे श्वेते चाश्वयुते वृषे च युगले यज्ञे च उपस्थिते शङ्खे देवकुले नरेन्द्रभवने गङ्गातटे गोकुले या श्रीतिष्ठति सर्वदा मम गृहे भूयात् सदा निश्चला या सा पद्मसनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनामभिस्तनभरनमिता शुद्धवस्त्रोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणखचितैः स्नापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां
चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवै श्रीर्मा देवीर्जुस्तां कांसोस्मितां हिरण्यप्राकारा माद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां ताम्युहोपहवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीं शरणमहं प्रपद्ये अलक्षिर्मेनस्य त्वां वृणे आदित्यवर्णे तव सोऽधिजातु वनस्पतिस्थौ वृक्षोऽथ विल्लवः तस्य फलानि तव सानुदन्तु मायान्तराजाश्च बाह्या अलक्ष्मीः उपेतु मां देवसखः कीर्तिश्चामणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे सुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां नृणुतु मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां ताम्युहोपहवे श्रियं मनसः काममाकुतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीः श्रयतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासै मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु सिघ्नानि चिक्लीतवसमे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासाय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो अश्वान् विन्देयं पुरुषानहम् यः शुचिः प्रयतो भूत्वा जुह्यादाजमन्वहम् श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् श्रीमहालक्ष्मी स्तुतिः आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे संतानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी विद्यां देहि कलां देहि सर्वकामाश्च देहि मे धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी धनं देहि श्रियं देहि
सर्वकामास्य देहि मे। धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते। धान्यं देहि धनं देहि सर्वकामास्य देहि मे। मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी। प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे। गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी। अश्वास्य गोकुलं देहि सर्वकामास्य देहि मे। धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी। वीर्यं देहि बलं देहि सर्वकामास्य देहि मे। जय लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे। जयं देहि शुभं देहि सर्वकामास्य देहि मे। भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सौमङ्गल्यविवर्धिनी। भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे। कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते। कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे। आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारणी। आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे। सिद्धिलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी। सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे। सौन्दर्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते। रूपं देहि श्रियं देहि सर्वकामास्य देहि मे। मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे। मङ्गलार्थं मङ्गलेशि माङ्गल्यं देहि मे सदा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके। शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तुते। शुभं भवतु कल्याणी आयुरारोग्यसम्पदां। मम शत्रुविनाशाय दीपज्योति नमोऽस्तुते। श्रीमहालक्ष्मी ललिता स्तोत्रम्। जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे। जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके। जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके। जय नारायणी शान्ते जय श्री ललिते रमे। जय श्री विजये देवी स्वरी श्रीदे जयधृते। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने। नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते। अणोरणोत्तरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी। अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनि तव। रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता। हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यं शिरोमता। दृश्चन्द्रार्कदहन दिशः कर्णा भुजः सुरा। मरुतस्तुत उच्छ्वास वासस्ते श्रुतयोमता। क्रीडाते लोकरचना सखाते परमेश्वरः। आहारास्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरे। दृश्यादृश्यस्वरूपाणि
रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ते वै तारकाकुसमानि ते धर्माद्या बाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनु स्वाहा स्वधाकारो सर्वजीवनदुग्धदौ प्रलयामस्तव श्वासो रसनाते सरस्वती महीरुहास्तिङ्गरुहा प्रभातं वसनं तव आदुदया धर्मपत्नी ससर्जनिखिलात् प्रजा हृदस्था त्वं व्यापनी लक्ष्मीः मोहिनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्ति सर्वधात्रे महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूते गुरुतन्वे महालक्ष्म्यै नमो नमः कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वे नमो नमः पद्मावती नमहंसि सुगुणाज्ञाश्रियै नमः एवं स्तुता प्रसन्नेवं छन्दयामास शब्दरे श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रेयसो धर्मसम्भृता विद्या विनय सम्पन्न निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः श्रीसिद्धिलक्ष्मी स्तुतिः आकार ब्रह्मरूपेण ओंकारं विष्णुमव्ययं सिद्धिलक्ष्मी परालक्ष्मी लक्षलक्ष्मी नमोस्तुते या श्रीपदध्वने कदम्बशिखरे राजगृहे कुञ्जरे श्वेते चाश्वयुते वृषे च युगले यज्ञे च उपस्थिते शङ्खे देवकुले नरेन्द्रभवने गङ्गातटे गोकुले या श्रीतिष्ठति सर्वदा मम गृहे भूयात् सदा निश्चला या सा पद्मसनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनामभिस्तनभरनमिता शुद्धवस्त्रोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणखचितैः स्नापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं
जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवै श्रीर्मा देवीर्जुस्तां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारा माद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां ताम्युहोपहवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीं शरणमहं प्रपद्ये अलक्षिर्मेनस्य त्वां वृणे आदित्यवर्णे तव सोऽधिजातु वनस्पतिस्तौ वृक्षोऽथ विल्लवः तस्य फलानि तव सानुदन्तु मायान्तराजास्य बाह्या अलक्ष्मीः उपेतु मां देवसखः कीर्तिस्यमणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे सुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां नृणतु मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां ताम्युहोपहवे श्रियं मनसः काममाकुतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीः श्रयतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासै मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु सिघ्नानि चिकीलितवसमे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासाय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो अश्वान् विन्देयं पुरुषानहम् यः शुचिः प्रयतो भूत्वा जुह्यादाजमन्वहम् श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् श्रीमहालक्ष्मी स्तुतिः आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे संतानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी विद्यां देहि कलां देहि सर्वकामाश्च देहि मे धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी धनं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे
धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते धान्यं देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी अश्वाश्च गोकुलं देहि सर्वकामाश्च देहि मे धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी वीर्यं देहि बलं देहि सर्वकामाश्च देहि मे जय लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे जयं देहि शुभं देहि सर्वकामाश्च देहि मे भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सौमङ्गल्यविवर्धिनी भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारणी आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे सिद्धिलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे सौन्दर्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे मङ्गलार्थं मङ्गलेशि माङ्गल्यं देहि मे सदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तुते शुभं भवतु कल्याणी आयुरारोग्यसम्पदां मम शत्रुविनाशाय दीपज्योति नमोऽस्तुते श्रीमहालक्ष्मी ललिता स्तोत्रम् जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे जय कल्याण निलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिकी परात्मिकी जय नारायणी शांति जय श्री ललिते रमे जय श्री विजये देवी स्वरी श्रीदे जयधृते नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते अणोरणोत्तरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनि तव रसातलं कटिस्ते च कुक्षिस्ते पृथिवी मता हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यं शिरोमतां दृश्चन्द्रार्कदहन दिशः कर्णाभुजः सुरा मरुतस्तु तवोच्छ्वास वासस्ते श्रुतयो मता क्रीडाते लोकरचना सखाते परमेश्वरः आहारास्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरे दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते
शिरोरुहाघनास्ति वै तारकाकुसमानिते धर्माद्या बाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनु स्वाहा स्वधाकारो सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तवश्वासो रसनाते सरस्वती महीरुहास्तेङ्गरुहा प्रभातं वसनं तव आदुदया धर्मपत्नी ससर्ज निखिलात् प्रजा हृदयस्था त्वं व्यापनी लक्ष्मीः मोहिनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्ति सर्वधात्रे महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूते गुरुतन्वे महालक्ष्म्यै नमो नमः कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वे नमो नमः पद्मावती नमहंसि सुगुणाज्ञाश्रियै नमः एवं स्तुता प्रसन्नेवं छन्दयामास शब्दरे श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रेयसो धर्मसम्भृता विद्या विनय सम्पन्न निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः श्रीसिद्धिलक्ष्मी स्तुतिः आकार ब्रह्मरूपेण ओंकारं विष्णुमव्ययं सिद्धिलक्ष्मी परालक्ष्मी लक्षलक्ष्मी नमोस्तुते या श्रीपदध्वने कदम्बशिखरे राजगृहे कुञ्जरे श्वेते चाश्वयुते वृषे च युगले यज्ञे च उपस्थिते शङ्खे देवकुले नरेन्द्रभवने गङ्गातटे गोकुले या श्रीतिष्ठति सर्वदा मम गृहे भूयात् सदा निश्चला या सा पद्मसनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनामभिस्तनभरनमिता शुद्धवस्त्रोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणखचितैः स्नापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदोमावह
ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवै श्रीर्मा देवीर्जुस्तां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारा माद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां ताम्युहोपहवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीं शरणमहं प्रपद्ये अलक्षिर्मेनस्य त्वां वृणे आदित्यवर्णे तव सोऽधिजातु वनस्पतिस्तौ वृक्षोऽथ विल्लवः तस्य फलानि तव सानुदन्तु मायान्तराजाश्च बाह्या अलक्ष्मीः उपेतु मां देवसखः कीर्तिश्चामणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे सुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां नृणुतु मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां ताम्युहोपहवे श्रियं मनसः काममाकुतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीः श्रयतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासै मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु सिघ्नानि चिकीलितवस मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासाय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदूम आवह आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदूम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो अश्वान् विन्देयं पुरुषानहम् यः शुचिः प्रयतो भूत्वा जुह्यादाज्यमन्वहम् श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् श्रीमहालक्ष्मी स्तुतिः आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे संतानलक्ष्मी नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मविद्यास्वरूपिणी विद्यां देहि कलां देहि सर्वकामाश्च देहि मे धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदारिद्र्यनाशिनी धनं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु
सर्वाभरणभूषिते धान्यं देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मषनाशिनी प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी अश्वाश्च गोकुलं देहि सर्वकामाश्च देहि मे धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्तिस्वरूपिणी वीर्यं देहि बलं देहि सर्वकामाश्च देहि मे जय लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वकार्यजयप्रदे जयं देहि शुभं देहि सर्वकामाश्च देहि मे भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सौमङ्गल्यविवर्धिनी भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवक्षस्थलस्थिते कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोगनिवारणी आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे सिद्धिलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे सौन्दर्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे मङ्गलार्थं मङ्गलेशि माङ्गल्यं देहि मे सदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तुते शुभं भवतु कल्याणी आयुरारोग्यसम्पदां मम शत्रुविनाशाय दीपज्योति नमोऽस्तुते श्रीमहालक्ष्मी ललिता स्तोत्रम् जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे जय कल्याण निलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिकी परात्मिकी जय नारायणी शांति जय श्री ललिते रमे जय श्री विजये देवी स्वरी श्रीदे जयधृते नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते अणोरणोत्तरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनि तव रसातलं कटिस्ते च कुक्षिस्ते पृथिवीमता हृदयं भुवः स्वस्तिस्तु मुखं सत्यं शिरोमतां दृश्चन्द्रार्कदहन दिशः कर्णाभुजः सुरा मरुतस्तु तवोच्छ्वास वासस्ते श्रुतयोमता क्रीडाते लोकरचना सखाते परमेश्वरः आहारास्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरे दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ते वै
तारकाकुसमानिते धर्माद्या बाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनु स्वाहा स्वधाकारो सर्वजीवनदुग्धदौ प्रलयामस्तवश्वासो रसनाते सरस्वती महीरुहास्तिङ्गरुहा प्रभातं वसनं तव आदुदया धर्मपत्नी ससर्ज निखिलात् प्रजा हृदस्था त्वं व्यापनी लक्ष्मीः मोहिनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्ति सर्वधात्रे महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोज्जं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूते गुरुतन्वे महालक्ष्म्यै नमो नमः कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वे नमो नमः पद्मावती नमहंसि सुगुणाज्ञाश्रियै नमः एवं स्तुता प्रसन्नेवं छन्दयामास शब्दरे श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रेयसो धर्मसम्भृता विद्या विनय सम्पन्न निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनात् श्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः श्रीसिद्धिलक्ष्मी स्तुतिः आकार ब्रह्मरूपेण ओंकारं विष्णुमव्ययं सिद्धिलक्ष्मी परालक्ष्मी लक्षलक्ष्मी नमोस्तुते या श्रीपदध्वने कदम्बशिखरे राजगृहे कुञ्जरे श्वेते चाश्वयुते वृषे च युगले यज्ञे च उपस्थिते शङ्खे देवकुले नरेन्द्रभवने गङ्गातटे गोकुले या श्रीतिष्ठति सर्वदा मम गृहे भूयात् सदा निश्चला या सा पद्मसनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनामभिस्तनभरनमिता शुद्धवस्त्रोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणखचितैः स्नापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता।